बड़ा देवरू हो कहाँ होताये वोट चुनाव भौजी मौका बजाई। हाँ तो केकरा के वोट देबा बताओ बने जात बड़ा देवरू हो कहाँ होताये वोट चुनाव भौजी मौका बजाई। हमारो के बता द के करा के अच्छा। हमारो के बता द के करा के अब की जीता के बाद लालटेन छाप देखी के निशान हाँ। लालटेन छाप देखी के निशानिया बटनिया दबावे के बाद अपन मुख से भैया के विधायक बनावे के बाद मुकेश यादव जिंदाबाद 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 लालू राबड़ी जिंदाबाद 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 लालटेन छाप जिंदाबाद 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 तेज तेजस्वी जिंदाबाद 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 पचपची विधानसभा के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ए भौजी जानी भुलई ह हाँ बटन लालटेन पे दबाई ह ओके अपन मुँह के से भैया के का? अब के विधायक बनैया। ठीक बा देवर जी ए भौजी जानी तू भुलई ह ओके बटन लालटेन पे दबाई ह ठीक बा अपन मुँह के से भैया के का? अब के विधायक बनैया। ठीक कहतानी देवर जी ठीक कहतानी देवर जी सभे के समझावे के बा सुना लालटेन छापू देखी के निशान लालटेन छापू देखी के निशानिया बटनिया दबावे के बाद कृष्णा यादव के बायलाम विधायक बनावे के बा मुकेश यादव जिंदाबाद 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 लालू राबड़ी जिंदाबाद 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 लालटेन छाप जिंदाबाद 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 तेज तेजस्वी जिंदाबाद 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 पचपची विधानसभा के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इशारा वादा निभई है हाँ साधे हमनी के पुरई है हाँ जी बाजीपट्टी विधान सभा में का? विकास के गंगा बहई है। हाँ वो बहुत काम कइले इशारा वादा निभई है साधे हमनी के पुरई है हाँ जी बाजीपट्टी विधान सभा में विकास के गंगा बहई है। आ एगो भोटवा दे के अपन एगो भोटवा दे के अपन फर्ज निभावे के बा लालटेन छापू देखी के निशान हाँ। लालटेन छापू देखी के निशानिया बटनिया दबा